सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रवासी भारतीय सम्मेलन के संबोधित करी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि प्रवासी भारतीय विदेशी जमीन पर हमर राष्ट्रदूत हथन। समाधान यात्रा में कहलन मुख्यमंत्री नीतीश कुमार कि हर जिला में खोलल जाए मेडिकल कॉलेज। कैंसर और किडनी के दवाई अस्पताल में अब मुफ्त भेटाए। जोशीमठ में दरार वाला घर के ध्वस्त करे के आदेश दिल गए है। हिमाचल के ऊपरी इलाका में पानी जम गलक है। कनकन्नी बढ़े से आइसलैंड बन गलक है समूले बिहार। गया जी के तापमान सबला कम 3.7 डिग्री रिकॉर्ड कैल गए। बिहार में अब दिसंबर में करावल जाए पंचायत के रिक्त पद लेल चुनाव। आरएस सोढ़ी अमूल के एमडी पद से दिलन इस्तीफा। मार्च तक हर रविवार के खुलल रहत निबंधन कार्यालय। कटिहार में एगो हाईवा टेम्पू के रौन दिलक जेकरा में 7 आदमी के हो गए मौत। ज्ञानपीठ पुरस्कार से सम्मानित कश्मीरी कवि रहमान राही न रहलन। पंजाब में दम घुटे से बिहार के 5 गो मजदूर के हो गए मौत। दक्षिण कोरिया में शुरू होल फिशिंग फेस्टिवल ई 29 जनवरी तक चलत। ब्राजील में विद्रोह कर दिलन वहां के आदमी लोग संसद और सुप्रीम कोर्ट पर जमा लेलन कब्जा। मनप्रीत अमेरिका में बनलन पहिल महिला सिख जज। स्पेस एक्स आज अंतरिक्ष में भेजा 40 गो उपग्रह। गया जी स्थित रबर डैम के कैल जा रहा है सफाई। बांके बाजार के भलुहार मोड़ पर लोग बालू के टेंडर के खिलाफ दिलन धरना। धुंध लेलक गया जी में दंपत्ति समेत 6 आदमी के जान। छकरबंधा में 43.4 एकड़ में लगल अफीम के फसल पुलिस कैलक नष्ट। और अब कुछ खेल के समाचार। भारत श्रीलंका के बीच पहिलका वनडे मैच आज। बुमराह न खेल सकता वनडे। हॉकी विश्व कप 13 जनवरी से भुवनेश्वर और राउरकेला में खेलल जाए। मलेशियाई ओपन आज से लक्ष्य और प्रणय पहिलका दौर में होतन आमने सामने। ठंडा बढ़ रहा है, ठंडा से बचते, कोरोना के भी आहट है, सावधान रहते। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।